ಒಟ್ಟಿಗೆ ಬಲೆ ಒಟ್ಟಿಗೆ ಅಲ್ಲಿ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಅದು ನೀವು ಮಂಜಾಲ್ बहुत बार बहुत बार बहुत बार पड़ा वो तो नहीं पड़े होती अब पता नहीं वो ये पूरा वेंचर बॉस करो इससे सर बॉस करो नहीं इतना पूरा वेंचर बात बाजला क्यों नहीं से बंदा स्पैन पड़ा आई जान तो लो अपना बोलो पर चिन्ह बंद एंगल बटन चेंज में तो नहीं सके कन्ने को पड़ता है कन्ने यार बंद रहने दे ये राउटर बंद रहता है वेलकम राउटर नहीं मैं कितने बार बंद बले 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 हां परवास हां बले ఒక ముట్టాలి మేక్ ముట్టాలి మేక్ కై बेरी गिरमुंडे बनावा हां ओके ओके पूरा बोले हां जो निकल पूरा कजिन्स आता कजिन है ना कुजिन्स फोटो ಏನ್ ತೆತ್ತೊಂದು ಜಿ ಯಾನ್ ಕಾಲಿ ವಿಡಿಯೋ ಹಾ ಫೋಟೋ ले ದೆಪ್ಪೋಲಿ ಹೆಂಗ್ ಓಕೆ ಅಂಜಲ ಹಾ ತ್ರಿಷಾ ಸರಿ ಉಂಟದೆ मोने रही ना तू ले once more बंद तोड़ा बेस बढ़ाना सरी पूजी सरी बेरिक ला बेरिक बड़ा once more बंद तोड़ा बेस बढ़ाना जी गम्मत मोनो इन बिंदास फील नाना तुम हम सरन उले पोराड जन इच्छिना हैंड वितोड हैंड वितोड हां ओके गीला आले ले पच्चुगु मदी में निकु दागा अंचा तू दुंतुनु क्या कह रहे हैं साबुन पड़चदा कोजब अभिषेक ये वरी इंचिन लाटले वंजे मेकअप भले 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 बलसक पूरा पंगुड़े पुली मुंजी तिंदने मन मुंजी मन करे ट्रेंडिंग बेटी जबने बनते कई आले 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 कम्मेन स्वीट सरे सरे पूरा मदिमेन पूरा कुल्लದು पूरा ತೇತೊಂದುಲ್ಲೇರು ಅಲ್ಲ ಕೊನೆಯದಾಗಿ ಇವನ ದೈ ಸೇವೆ
ಎಂಜಿನ ದುಂಬೆ ಪನೋಡ ಏ ಕೊಡಬಾರ ನೀರು ಅಲ್ಲ ತೆತ್ತಿ ಆನೆ ನನಗೆ ಮುಂಚಿನಲ್ಲೇ ಮುಂಚಿ ಟೊಮೆಟೊ ಸಾರ ಅದು ಅಕ್ಕನ ಮಾಡಿದಿಲ್ಲ ಅವನು ಏ ದೂರ ಹಾಕೋತಿ दादा टोमॅटो काय कांदा रांद मारे हा पडायचे कुठं रे टोमॅटो तिने या बक्का आमलेट ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಮಾರ್ರೆ ये रील ಬಂತೋದಿಲ್ಲ साबुन कर लेंगे once more बंद थोड़ा बेस बढ़ाना ಎಂಚ ಆಪುಂಡು ಒಂಚೂರು ಫೀಲಿಂಗ್ ಬಲ್ಲ ಅಲ್ಪನೆ ಸೌಂಡ್ ಕೇಳೋದು ಆಪುಜ ಚೂರು ಜೋರು ಪಾತೇರು ಎಂಚ ಆಪುಂಡು ಖುಷಿ ಆಗುದುಂಡ ಟೊಮೆಟೊ ಎಂಚ ಎತ್ತುಂಡು ಕೆತ್ತಿ ಎಂಚ ಎತ್ತುಂಡು ಸೋಕಮುಂಡ ಜಾವನಿ ನಾಯಿ ಉಂಟು ओके बोला जड्डा आता पच्चुगु मदिमे पोन्नु रक्षिता आलेले पच्चुगु मदिमे ಓವುಲ ನಿಕ್ಲೆ ಇಷ್ಟ ಆಯ್ತಿಲ್ಲ ಏ ಉಂಟು ಅವೇ ಹೊರ ಏಲೇಲೆ ಉಂಟು ಇಂಕಲ ಮುನು ಬಿಹೈಂಡ್ ದ ಸೀನ್ಸ್ ಅವನು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಲೇಲೆ ಹೊನ್ನು ಏರೆ ಆಲೇಲೆ ಒಲೆ ಬಿಡದ ರಕ್ಷಿತ ಆಲೇಲೆ ಹಲೋ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಇತೋರ್ತು ನಿಕಲ್ತು ಯಾರು ಮೆಹಂದಿದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಮ್ಮ ಅಂಚೆನೆ ನನಂಜಿ ವಿಡಿಯೋ ಎಂಕಲು ಬದ್ರಂಗಿದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ತೋರಿಸಬಹುದಿಲ್ಲ ಸಾರಿ ಕಟ್ ಹಲೋ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಇತೋರ್ತು ನಿಕಲ್ತು ಯಾರು ಹಲ್ದಿದ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸೊ ಇನಿ ಬಯ್ಯ ಮೆಹಂದಿ ಉಂಟು ಸೊ ಐತ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಾನು ಕೊಡಂಜಿ ಎಪಿಸೋಡ್ ಮಾಡುವೆ ಸೊ ಮಾತೆಲ್ಲ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಸೊ ಈ ವಿಡಿಯೋ ಇಷ್ಟ ಆಗಿದ್ದು ಒಂದು ಲೈಕ್ ಕೊಡ್ದು ಅಂಚೆನೆ ಚಾನೆಲ್ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸೋ ಮಚ್.